ஒரு நிமிஷம் தண்ணி வச்சா அக்னி வச்ச அப்புறமானா நல்லா இருக்கிறீங்களா? இல்ல போட்டுச்சு வண்டி சரி சின்ன பால் நவாவரண கப்பைங்க ಅಕ್ಷರ ಪೂರ್ಣ ಅಮ್ಮ ಆಂಟಿ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम। तत्वाचमन्यम् ऐं ह्रीं श्रीं ऐं गये ईलरीं आत्मतत्त्वाय स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं क्लीं सकहलरीं विद्युतत्त्वाय स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं सौः सकलरीं शिवतत्त्वाय स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कये ईलरीं सकहलरीं सकलरीं सर्वतत्त्वेभ्यो नमः। ओम। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हंस शिव सोऽहं हस्कफ्रीं असक्षमलवर्यों हसौं सक्षमलवर्यीं सहोः स्वरूप निरूपण हेतवे स्वगुरवे श्री अन्नपूर्णाम्बा सहित श्री अमृतानन्दनाथ श्री गुरु श्री पादुकाम्बोजयामि तर्पयामि नमः। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हंस शिव सोऽहं हस्कफ्रीं असक्षमलवर्यों हसौं सक्षमलवर्यीं सहोः स्वरूप निरूपण हेतवे स्वगुरवे श्री अन्नपूर्णाम्बा सहित श्री अमृतानन्दनाथ श्री गुरु श्री
श्रीपादकाम्बोजयामि तर्पयामि नमः। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हंसशिवः सोऽहं हस्कफ्रीं हसक्षमलवर्यों हसौं सक्षमलवर ईं सौः स्वरूपनिरूपणहेतवे स्वगुरवे श्रीनारायणी अम्बा सहित श्रीयोगी आनन्दनाथ श्रीगुरु श्रीपादकाम्बोजयामि तर्पयामि नमः। श्री दक्षिणामूर्तिसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मादाचार्यपर्यन्तं वन्दे गुरुपरम्परां वन्दे गुरुपरम्परां वन्दे गुरुपरम्पराम्। हरिः ओम्। ऐं ह्रीं श्रीं ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवेन सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। साक्षात् दीपं कल्पयामि नमः। ऐं ह्रीं श्रीं ऐं सकलरीं नित्यक्लिन्ये मदद्रवे सौः कामेश्वरी नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ऐं ह्रीं श्रीं ऐं भगभुगे भगिनी भगोदारी भगमाले भगवाहे भगगुह्ये भगयोनि भगानि पत्नी सर्वभगवशङ्करी सर्वपेयेनि वरदे रत्य सुरते भगक्लिन्ये क्लिन्नद्रवे क्लेदये द्रव्यामोघे भगविच्चे क्षुभक्षोभयं सर्वसत्त्वं भगेश्वरि। ऐं ब्लूं जें ब्लूं बें ब्लूं मों ब्लूं हें ब्लूं हीं क्लिन्ये सर्वाणि भगानि मे वशमानि यस्त्रीं हर ब्लीं ह्रीं आं भगमालिनी नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ऐं ह्रीं श्रीं इं ॐ ह्रीं नित्यक्लिन्ये मदद्रवे स्वाहा इं नित्यक्लिन्ये नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईं ॐ क्रों ब्रों क्रों श्रों श्रौं श्रौं स्वाहा ईं वेरुण्डे नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ ह्रीं वह्निवासिन्यै नमः। ॐ वह्निवासिनी नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ ह्रीं क्लिन्ये ऐं क्रों नित्ये मदद्रवे ह्रीं ॐ महावज्रेश्वरी नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रूं ह्रीं शिवद्योत्यै नमः। ह्रूं शिवद्योते नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रूं ॐ ह्रीं हुं केचक्षेषस्त्रीं हुं शें ह्रीं फट् ह्रूं त्वरिते नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अळुं ऐं क्लीं सौः अळुं कुलसुन्दरी नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लूं अस्लडैं अस्लडीं अस्लडौः अळुं नित्ये नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं ह्रीं फ्रीं ह्रूं श्रूं क्रों आं क्लीं ऐं ब्लूं नित्ये मादद्रवे हुं फ्रीं ह्रीं ऐं नीलपताके नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं भमाराय ॐ ऐं विजये नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ स्वौं ॐ सर्वमङ्गले नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ ॐ नमो भगवते ज्वालामालिनी देवदेवी सर्वभूतसंहारकारिके जातवेदसी ज्वलन्ति ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ह्रां ह्रीं ह्रूं र र र र र र र ज्वालामालिनी हुं फट् स्वाहा। ॐ ज्वालामालिनी नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ नमो भगवते ज्वालामालिनी देवदेवी सर्वभूतसंहारकारिके जातवेदसी ज्वलन्ते ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ह्रां ह्रीं ह्रूं र र र र र र र ज्वालामालिनी हुं फट् स्वाहा। ॐ ज्वालामालिनी नित्ये श्रीपादकाम्बोजयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ नमो भगवती ज्वालामालिनी देवदेवी सर्वभूतसंहारकारिके
जातवेदसी ज्वलन्ति ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ह्रां ह्रीं ह्रूं रं रर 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 ज्वालामालिनी हुं फट् स्वाहा ॐ ज्वालामालिनी नित्ये श्रीपादुकां पूजयामि नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अह चुकुं अह चित्रे महानित्ये श्रीपादुकां पूजयामि नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अहं श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीं क ए ई ल ह्रीं ह स ख ह ल ह्रीं स ख ल ह्रीं सौः ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्री महाषोडशाक्षरी नारायणी महानित्ये श्रीपादुकां पूजयामि तर्पयामि नमः अनाहते हृदये घण्टानादं कृत्वा ऐं ह्रीं श्रीं अम् आम् इम् ईं ॐ ॐ अरुम् अरुम् अलुम् अलुम् ऐं ऐं ॐ ॐ अहं कये ईलहरीं हसगहलरीं सकलरीं ॐ ह्रीं हौं जूं सः पूजद्रव्याणि आत्मनं देहं सर्वं सम्प्रोक्ष्य ऐं ह्रीं श्रीं ॐ योगासनाय नमः ॐ वीरासनाय नमः ॐ सारासनाय नमः ॐ संयोगासनाय नमः ॐ ह्रीं आधारशक्तिकमलासनाय नमः भूमादेव्यै नमो नमः सामान्यर्घ्यमण्डलम् त्रिकोणं षट्कोणं चतुरस्र सामान्यर्घ्यमण्डलं विलिख्य ॐ रः अस्त्राय पट ऐं ह्रीं श्रीं अग्निं दूतं वृणेमहे होतारं विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुकृतं ह्रां ह्रीं रूं रैं रौं रः रमलवरयूं अग्निमण्डलाय नमः अग्निं संस्थाप्य इति ज्वालिनी मुद्रां प्रदर्श्ये ऐं ह्रीं श्रीं आसक्तेन रजसा वर्तमानो निवेशयन् अमृतं मर्त्यं चरन्मयेन सवितरितेन देवो याति भुवनान् विपश्यान् ह्रां ह्रीं रूं रैं रौं रः रमलवरयूं सूर्यमण्डलाय नमः सूर्यं आवाहयामि इति चक्रमुद्रां प्रदर्श्ये ऐं ह्रीं श्रीं आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियं भवावाजस्य सङ्गदे
सां सीं सूं सैं सौं सः समलवरयों सोममण्डलाय नमः सोमम् आवाहयामि इति अर्धचन्द्रमुद्रां प्रदर्श्ये ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे हृदयाय नमः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे शिरसे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे शिखायै वषट् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे कवचाय हुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नेत्रत्रयाय भूषट् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे अस्त्राय पट् भूः भुवः सुवः ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं ब्रह्मणे नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं यमाय नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं सोमाय नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं रुद्राय नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं विष्णवे नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं इन्द्राय नमः अदिते अनुमन्यस्व अनुमते अनुमन्यस्व सरस्वते अनुमन्यस्व देवः सवितः प्रसूव ऐं ह्रीं श्रीं ना पठमा इला ना पठमा ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं सहस्राजिषे हृदयाय नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं स्वस्तिपूर्णाय शिरसे स्वाहा ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं उत्तिष्ठपुरुषायै शिखायै वषट् ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं धूमव्यापिने कवचाय हुं ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं सप्तजिह्वाय नेत्रत्रयाय वौषट् ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं धनुर्धराय अस्त्राय फट् ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं सहस्राजिषे हृदयाय नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं स्वस्तिपूर्णाय शिरसे स्वाहा नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं उत्तिष्ठपुरुषाय शिखायै वषट् नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं धूमव्यापिने कवचाय हुं नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं सप्तजिह्वाय नेत्रत्रयाय वौषट् नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं धनुर्धराय अस्त्राय फट् नमः भूः भुवः सुवः ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं पीतायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं श्वेतायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं अरुणायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं कृष्णायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं धूम्रायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं तीव्रायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं स्फुलिङ्गिन्यै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौ ऐं रुचिरायै नमः